प्रभु तू अवतारी, अमर तारो नाम रे, गोर बंधारो तूज देव, पोरागड तारो धाम रे। ये जेता बामणान, या भजनिया, जेता बामणान भक्ती दिनो, ओन तारो वरदान रे। सती सामका, सती सामका, सती सामका सतवताई, उमरी गडेन वोरी शान रे। हम पुजारी, हम पुजारी, गोरमाटी पुजारी, हम पुजारी तार भिकारी, करा तोन अरदास रे। जलम मरेरो फेर चुका द, मिटा जो प्रभु हमारी प्यास रे। बोलो जगत गुरु लोभीवंत महाराज की। जय संत सेवालाल महाराज की। म काई गण लेवाळो छेनी, कारण की मन 20 टाइम छ। मत पटक महाराज। छातीन पटके। पण कूचू म। हा। ए भिया, काळे भिया। हा बरं। केन चले जाऊ छे, बार बापिया कहा को। हानो मत केतो जो, 16 बापेर केतो, पण 12 बापेर मत क। 12 बापेर छ, 12 बापेर। 16 बापेर छो बाकी रे जाव छ। ए, 12 बापेर छ। हा वा। डोकरन बी 12 दने माई भेळे। वाह। अन सालेर बी 12 महिना छ। येन कच परमाण। ओ, कते जायचं? हा, सागर। जाने मलनी रे जीवला चार दनेरो छ। जाने मलनी रे अदगाई तारे मनेरो छ। ओ कोई गणो नळक्या गुणा मोटो छ रे। जाने मलनी रे जीवला चार दनेरो छ। समजानलानी रे, आज काई तारे मनेरो छ। ओ गोरे कना नानक्या गुणा मोटो छ रे। ओ हो हो। कहा केरो छू? हाव। कहा केरो छू राजू? हा, ओ कोरे कना नानक्या मोटो। भजन सांभळो। हा, एन कच भजन। ए, किवे त्या, ये, ये। डीसीरो वाघ छू, डीसीरो वाघ। हा, एन कच वाघ। डीसीरो वाघ छू। साधारण छे बिबट्या छ, गतडगन गच्ची पकडला छी। काळे ब्या भजन काई को? हा। ध्याने मलनी रे जीवडा चार दनेर छ। पामणो छ। समजन लरी रे आत काई तारे। वा। ओ कोरे कना। ए, कुण छोर कन नानक्या मोटो? कोई छे। कोई मोठा तणी। ध्याने मलनी रे जीवडा चार दनेरो छ। समजन लनी रे आत काई तारे मनेरो छ। आणि ओ कोरे कना नानक्या कुळा मोटो छ रे। ए भिया, बुडेन कोनी छोडो, जवानेन कोनी छोडो। ए आचे आचे नरे जवानेन उलेगो। हा, ध्याने मलनी रे जीवडा चार दनेरो छ। समजन लनी रे आत काई तारे मनेरो छ। ओ गोरे कना नानक्या कुळ मोटो छ रे। ए जवानेन कोनी छोडो। हा, बुडेन कोनी छोडो। ए मासा सरीकेन भिया झाल लेगो। हा, ध्याने मलनी रे जीवडा चार दनेरो छ। समजन लनी रे आत काई तारे मनेरो छ। ओ कोरे कना नानक्या कुळा मोटो छ रे। ओ हो, जवानेन कोनी छोडो, बुडेन कोनी छोडो। अरे वा, चारी भजन्यान आतच रेकॉर्ड आज। चारी भजन्यान। जवानेन कोनी छोडो। कोनी? बुडेन कोनी छोडो। तो मासान काई छोडो? पहिले म केरो छे, चारी भजन्यान ले द्यायची आहे। कोनी? पण आपण जावा लार लार। कोनी भेनोई? हाव। अरे, कोई कोई जन्म लेताणी आवछ। हा, आता आता चले जावछ। आता आता चले जावछ। कोई जसेक जवानी आ जावछ, ओम चले जावछ। कोनी क? कोई 50म चले जावछ। तम तो सतरे सतरेम जावचो, कारण की बावडीच खूप मोठी छ तमारी। कोनी क? हाव। लिखने वाला लिख चुका है। हा। कलम प्रभु के हाथ। हाथ रे हाथ। कोनी क? वा। काया सोने की, सोने की। बार बार नहीं आने की। मनक्या। तम अतरा नानक्या नानक्या मनक्या तांडेम रोचो कशेक तम? कोनी? तमार गामेम रोचो कशेक? कोई टेज वटारे, कोई माईक वटारे, काई कररे तम? कोनी, मन का मन मासा विषयी मन रिसई बा। काहीच मत करो। काई? परबाती, ए चव्हाण साहेब, परबाती एंदूर यादीप नाम लख। आपणेन टेशिलेम देवणार, कारण अतरा झगडा करेवाळ लोक ये छ, तू ये तांडेम रेती एक कशे? ये मार खाखा थोडे सभ्य रेची। कोनी? हा वा। ऊच कोनी? वा। ए धन कमायो, दौलत कमायो, ए काई काई संपत्ती छोडतानी चालो। ए धनेम लनी रे जीवडा, समधन लनी रे। ओ कोरे कन। ए भिया, धन कमायो, कमायो दौलत। छोडतानी भिया रे जाऊ से आता। धनेम लनी रे जीवडा, समधन लनी रे। आणि ओ कोरे कन। ओ हो, कोनी क? धन कमायो, दौलत कमायो। वा, वा, वा। कोनी क? काई कोनी। मन नानकीस वात आठवण आवच। बापू कमायो। कोनी? फक्त एक वात मेलगो। एक वात मेलो। सूरत से किरत बड़ी। बिना पंखी उड़ जाए। अरे सूरत तो चली जाए लेकिन किरत कभी ना जाए। ए मासार किरत रेगी। अन अशी कीर्ती कर जाओ, तमेन रात भर भजन बोलेन लगाडा था हम। कोनी क? तम काई बडा खोळो थोडो दबारीच कर पब्लिकेन। कोनी क? हा। काळ्या भेनोई? हाव। ई मासा कतेती आमेलोच? हा, ये मासार गन्नादर देखे तो बापूनच मालम। ई मासा कृष्णाती आमेलोच। हा, कृष्णाती आयो जन बका मेलाती आयो तो। खूब मेलाती आयो। अन आज देख घर वरो शिला पेरो। आज देख घर वरो। ओर बेटी बेटा देख राम लक्ष्मणेर जोडी। ओर बेटी बेटा देख राम लक्ष्मण। ओर बोडी देख। ओर बोडी देख। हा, सीता माता सरीकी। सीता माता सरीकी। सामकी याडी सरीकी। सामकी याडी सरीकी। तमारी बोडी आयवाळ छ। आयवाळ छ। प्रत्येक घरेन लुडी लगायवाळ छ। लगायवाळ छ। तमार बोडी ओशीच मळेवाळ छ। अरे, काळ्या भेनोई। हावा। अरे, नारी नारी क्या करते हो यारो? वा, वा। नारी तो रतन की खान। हावा। और इस नारी से पैदा हुए। हा, भक्त हनुमान। पवन सुत हनुमान। वा रे वा। ये नारी कंती पैदा येचा। हा, तमी नारी कंती पैदा येते, असेच बेटे जा बापू। कोनी? अरे साधू संत ऋषी मुनी देवी देवता जर काई जन्म जर लिदे ये। हा, तो ओर सारू खाणो आचो खावण लागच। कोनी क? तम काई खाणो खान आये बापू? शुद्ध। काई मरावच काई तेजे प। ऊ भजन के मेलो छ, शुद्ध बीजाच्या पोटी। फळे रसाळ गोमटी। पण झाडो लगावा तो कसो लगावा? अन तम आंबट चिंबटच्या पोटी जन्मे, चोट्टा अन चोट्टी केरी वटा लावच लोटी थावरी। कोनी? पण चोट्टा अन चोट्टी जन्मेर छेनी आपल्याला। अरे तमार चोटी बरोबर रकाडो रे बापू। कोनी? हावा। कारण भजन कच। बोल रे। धनेम लनी रे जीवडा चार। समधन लनी रे। आणि ओ कोरे कन। ए भिया, मर मर करताणी किदो कमाई रे, किदो कमाई। सोबत मारो मासा लेगो कोनी काई रे, लेगो कोनी काई। धनेम लनी रे जीवडा। समधन लनी। आणि ओ कोरे कना ओ। ओ हो, कोनी क? मर मर करताणी। वा। मासा किदो कमा।